शूटिंग जैसे सीन करत रहे हमन, तब तो ठीक है, बेंदरी, मैं बेंदरा बोलत हव, ये बेंदरी बोलत हे, लेकिन बाद में जब शूटिंग खतम होए तब भी ए बेंदरी। ये पिक्चर के माध्यम से सूरज भैया ह जिंदा रही। और एक हीरोइन मोर बहन बन गई। हो तोला मया देवो मोर भाई रे, ए मोर दुलारवा, ए मोर दुलारवा। बस कर, अब ज्यादा मत दे। बाकी दर्शक मन बर छोड़ दे थिएटर वाला। जब ये फिल्म आही त का कुछ धमाल मचाही, सारा चीज हमन जानबो, लेकिन ओकर पहले ये फिल्म के हीरो जो है रवि साहू जी पहली बार एज अ लीड हीरो के किरदार निभात हे एमा, और का कुछ ताना बुना है ये फिल्म में। तो चलो, हमन गोठ बात करथन रवि साहू जी, सोनाली सहरे जी, दोनों झन हमारे साथ में हैं। तो सबले पहले तो स्वागत करथन रवि भैया, बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। बहुत बहुत धन्यवाद भाई। जी मैम, आप ला भी बहुत बहुत बधाई। धन्यवाद, धन्यवाद। सबसे पहले तो ये है कि ये फिल्म आखिरी फैसला, नाम ही एक अलग यूनिक है। ओमा एज अ लीड आप मन डेब्यू करत हो, एखर अलावा तो बहुत सारा किरदार निभाए हो, कैसे लगत है आप ला? और जब पहली बार मिलिस हे त एखर बर तैयारी कैसे करे हो आप मन, थोड़ा बताओ। जैसे आप मन जानते हो कि मैं बहुत ही कम फिल्म करता हूँ, बहुत चूजी हूँ। ये फिल्म के जब कॉन्सेप्ट मोला बताया गया रहिस हे तो मोला थोड़ा अलग लगिस, काबर कि लव स्टोरी के अलावा, फैमिली ड्रामा के अलावा एमा कुछ थ्रिलर मूवी है, तो वो कॉन्सेप्ट थोड़ा अलग लगिस। और जो मोर कैरेक्टर है, बहुत ही सिंपल कैरेक्टर है, तो वो कैरेक्टर भी एक चैलेंजिंग है कि काबर कि हर टाइम अलग अलग कैरेक्टर करत हूँ, तो ये सिंपल कैरेक्टर मोर ऊपर कैसे लगही, कैसे नहीं होही, वो चीज़ एमा देखे ल मिलही आप मन ला। देखो, एखर पहले आप मन अलग अलग कैरेक्टर निभाए हो, लेकिन एज अ हीरो करना है करके, तो ओखर बर आप तैयारी कैसे करे हो और का का चुनौती के सामना करे हो? जब कोई आदमी होथे कि ये फिल्म में जब मिलथे तो मन सोचथे कि यार, मतलब हीरो बनना है, तो एक्साइटेड ज़्यादा हो जाथे, लेकिन ओकर बर तैयारी करना है, पर्दा में आना है और दर्शक के बीच में एक अलग छाप छोड़ना है, तो एकर बर तैयारी कैसे? देखो, तैयारी तो ऐसे कुछ खास नहीं रहिस हे, काबर कि बहुत ही सिंपल कैरेक्टर रहिस हे और काफ़ी टाइम से काम करत हन, तो ओकर अनुभव काम आइस हे। हाँ, एक जिम्मेदारी जरूर है कि अब बतौर लीड आत हूँ, तो एक प्रयास जो मैं करे हूँ, हाँ, वो 13 तारीख को ही दर्शक मन देख के बताही, काबर कि मैं अपन तो काम कर चुके हूँ। अब दर्शक मन बता पाही कि मैं अपन परीक्षा में पास हो पाए कि नहीं हो पाए। ये मा हमन देखत हन, सोनाली मैम भी है और दीक्षा मैम भी है, तो इखर मन के किरदार आपके साथ में कैसे जुड़े हुए हैं? दोनों हीरोइन के रूप में है कि कैसना है कि कोई और सस्पेंस है? छत्तीसगढ़ के इंडस्ट्री के और एक हीरोइन मोर बहन बन गई। इनमें से एक हीरोइन आपके बहन? हाँ, सोनाली ये फिल्म में मोर बहन के कैरेक्टर करे है और हमन दोनों के केमिस्ट्री आप मन ला बहुत अच्छा लगी। दोनों भाई बहन के जो एक नोक झोंक है, वो आप मन ला थोड़ा अलग देखे ल मिलही। तो बहुत मजा आई सोनाली के साथ काम करके। हंस झन पगली में अनिकृति चौहान आपके बहन बने रहिस हे, ओकर रक्षा करे बर आप ये करत रहे, अब एदरी फिर से कुछ ऐसे कुछ कहानी? बस, बोलते, कई जन बोलते, "यार, तो ये बता, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के भाई बने के जिम्मा ले ले इसका," करके। तो एकरे सेती बॉडी बनाए हो का? जिम वाले बॉडी है तो काम आही। अब यहाँ पे एक्चुअल में मोर हाइट हेल्थ ला देख के वैसे टाइप के कैरेक्टर मोला ऑफर होथे, तो ऐसे नहीं है, बहुत ही अलग यूनिक कैरेक्टर है और सोनाली के साथ काम करके बहुत मजा आइस हे। और यूनिक कैरेक्टर के साथ साथ, हाँ, फिल्म बहुत ही अच्छा है, सिंपल स्टोरी है और आज के जो दौर से उठाए गए है, तो थोड़ा अलग देखे ल मिलही दर्शक मन ला। जैसे दर्शक मन बोलते कि कुछ नया कॉन्सेप्ट चाहिए, तो वो कॉन्सेप्ट नया देखे ल मिलही। अब देखो दर्शक मन कितना अप्रिशिएट करते हैं। पहली आपकी फिल्म जो है ये में अब पहली बार में ही दीक्षा जायसवाल के अपोजिट में, मतलब कहीं ना कहीं रोमांस करते हुए, ओकर साथ में पूरा कैरेक्टर करते हुए, तो ओकर साथ काम करके कैसे लगत है और कैसे वो एक आर्टिस्ट? दीक्षा बहुत अच्छा आर्टिस्ट है और अपन देख चुके, ओकर दो फिल्म आ चुके हैं, जो दोनों फिल्म बहुत अच्छा रिलीज गइस हे, ब्लॉकबस्टर भी गए हैं। तो ओकर साथ काम करे में बहुत ज़्यादा कंफर्टेबल है। काबर कि देखो, एक आर्टिस्ट जब एक दूसरे के साथ काम करथन, अनुभवी आर्टिस्ट के यही फायदा होथे कि कोई भी कैरेक्टर करथन तो उतना प्रॉब्लम नहीं होय। नया मन के साथ थोड़ा सा झिझक होथे, दिक्कत होथे, वो चीज़ नहीं है। और बहुत पुराना आर्टिस्ट है, अनुभवी आर्टिस्ट है, तो बहुत मजा आइस काम करके। सीखे बर मिलथे, बहुत कुछ जाने बर मिलथे। देखो, हर एक आर्टिस्ट, चाहे हमन लीड के बोलन या एक छोटे से कैरेक्टर आर्टिस्ट है, हर आर्टिस्ट एक चीज़ सिखा के जाते हैं, तो वो चीज़ है। तो सोनाली मैम, जी। आप का कहना चाहोगे, ये आखिरी फैसला, आखिरी फैसला में कैसना किरदार, आपके भाई साक्षात खड़े हैं। जी। तो एदरी आप अलग किरदार में, आपके हीरो एमा नहीं है, लेकिन आपके भाई साथ में है। बिल्कुल। का कहना चाहोगे? बहुत ही अच्छा, मतलब ये कैरेक्टर जो है मोला बहुत ही ज्यादा पसंद आइस हे। जी, जी। हाँ, पहली बार, मतलब अभी तो सब मन देखत हो, मैं हमेशा लीड में उतरथों और खासकर अगर फिल्म जब देखहू तो ये जानहू कि मैं ही लीड हूँ। जी, तो ये फिल्म जो है बहुत ही अच्छा है, सस्पेंसफुल है, यूनिक है और प्यार रोमांस तो भी, वो भी है। तो कहीं ऐसे तो नहीं है, भाई जो है मार धाड़ वाले हरे, तो ओकर बहन भी एकदम मार धाड़ वाले, ऐसे कुछ तो कैरेक्टर नहीं है? नहीं, नहीं, ऐसे तो नहीं है, लेकिन हटके है। मतलब ये जरूर बोल सकत हों कि मोर बर ये चैलेंजिंग है और एकदम हटके कैरेक्टर है। बहुत ही बढ़िया है। और मैं ये चाहत हूँ कि दर्शक मन जब थिएटर में आही और मोर कैरेक्टर ला देखही, तो I think मैं ये बोल सकत हूँ कि वो मन के रोंगटे खड़े हो जाही। जी, जी, जी। हाँ, मतलब एक छोटी सी बच्ची धीरे धीरे ओकर इतना स्ट्रगल के साथ में वो कब माँ बन जाथे, ओला पता ही नहीं चले। जी, जी। मतलब एक यूनिक स्टोरी है। टचिंग स्टोरी है। बिल्कुल, सस्पेंस के साथ में। अब ज्यादा नहीं बता सकों। अब ज्यादा धीरे धीरे बता, पूरा कहानी बता दो। हाँ, नहीं, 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 बिल्कुल नहीं बताहूँ। काबर कि हमर जनता ला बुलाना है थिएटर तक, तो बिल्कुल कहानी आप मन ला आहू थिएटर में, तब आप मन ला ज्यादा अच्छे से जाने ला मिलही। कोई ऐसे यूनिक इंसिडेंट अगर होए है शूटिंग के दौरान में, कोई सीन करते हुए, भाई बहन के सीन करते हुए और एकदम से कॉमेडी, हंसी उसी आ गई, ऐसे कुछ? तो फिल्म के दौरान बस मोला एक ही चीज याद रहे कि एला प्यार से मैं बेंदरी बोलता हूँ फिल्म में। और ये चीज में शूटिंग जैसे सीन करत रहे हमन, तब तो ठीक है बेंदरी, मैं बेंदरा बोलत हूँ, ये बेंदरी बोलत हे, लेकिन बाद में जब शूटिंग खत्म होए तब भी ए बेंदरी। अब जब मैं आएंव शूटिंग में घर से, मतलब अप डाउन करत रहेंव अपन घर से, आगे बेंदरी, सोनाली अपन कैरेक्टर में घुस गए रहिसे, अच्छा से पूरा कैरेक्टर में रहा। मैं बोला सोनाली करके आवाज दो तो नहीं सुने, ए बेंदरी बोले तो पलट के देखे। जाहिर सी बात है, कोई अटेंशन अगर देथे तो वही चीज नाम। हाँ, मैं बोला चल भाई, मतलब अब बहन तो बन गई है, हाँ, बहन तो बन गए है, तो अब भाई बहन के जो हमारा रिश्ता निभा रहे हैं, तो थोड़ा नोक-झोंक करे जाए। बिल्कुल, बिल्कुल। नहीं तो रियल में एकदम भाई बहन जैसे ही रहन हमन, और बहुत ही अच्छा हमार दोनों के केमिस्ट्री, मतलब ये बोल सकत हन कि भाई बहन के जो नोक-झोंक होथे और बहुत ही अच्छा, मतलब दर्शक मन ला भी पसंद आही हमर कैरेक्टर ला, वो मन बैठे बैठे जी जाही कि हाँ, ये ऐसे होथे भाई, ये ऐसे होथे बहन। एमा एक आध ऐसे गाना होही भाई बहन के ऊपर में, या फिर कोई ऐसे गाना होही जो ये फिल्म के, ओला अगर गुनगुनाना चाहो आप? हाँ, भाई बहन के ऊपर हमर मन के गाना आ चुके हैं, रक्षाबंधन के पहले आ रहिसे, और गाना सोनाली के ऊपर है, तो वही ज्यादा ऐसे, ऐसे भाई घलो हवे। मैं हूँ, लेकिन पूरा लिरिक्स एकर मन के ऊपर है, तो ये गाए। झूठा, एकदम झूठा बोलथे। काबर मैं तो लास्ट में बस सुर दे हूँ एक कनी, है ना? बाकी नहीं, सब झूठ बोलत हे। ये मन खुद भी गाए हैं, लेकिन ठीक है, मैं ही थोड़ा सा गुनगुना देता हूँ, पूरा पूरा सॉन्ग मोला नहीं आए। काबर के ओकर काम, बाकी काम सिंगर मन के। हाँ, बाकी सिंगर मन के। और ठीक है, ज्यादा मतलब ठीक है, मोर आवाज वैसे अच्छी नहीं है और वो बहुत बड़ा भी है, तो एकर सेती मैं थोड़ा सा गुनगुना देता हूँ। बहुत ही प्यारा सॉन्ग है। तोला मया देवों मोर भाई रे, ए मोर दुलरवा, ए मोर दुलरवा। हो तोला मया देवों मोर भाई रे, ए मोर दुलरवा, ए मोर दुलरवा। बस कर, अब ज्यादा मत दे। बाकी दर्शक मन बर छोड़ दे, बस कर, पगली रोवाबे का, ऐसे कैसे लगी आप? नहीं रोवाओं नहीं, सॉरी, तो मोर आवाज ओतेक अच्छा है नहीं। सोनाली की आवाज बहुत अच्छा है, सुन के कान से खून निकल जाथे ना। नहीं, तो प्लीज आप मन, अनुपमा जी गाए हैं ये सॉन्ग ला, तो आप मन एक बार जरूर ये सॉन्ग ला सुनहू। आप मन ला भी भाई बहनी वाले जो प्यार मोहब्बत है, वो मन दिखे ला मिलही। बिल्कुल, बिल्कुल। त संगवारी हो, देख सकत हो कतका सुग्घर गोठ बात हंसी मजाक के साथ में रहिसे। फिल्म के जानकारी भी मिलिस आप ला आखिरी फैसला के बारे में, और आखिरी फैसला 13 तारीख के आवत है, जैसे कि बतावत हवय। तो आप ला का करना है, पहुंचना है और मया दुलार आशीर्वाद देना है। गाना मन सब एवीएम स्टूडियो में आप ला मिल जाही, जाके वहाँ पे सुन सकत हो। तो आप मन ला एक अपील करना चाहत हे फिल्म के कलाकार मन। जी। आप मन ला बस यही बोलहूँ कि 13 तारीख को हमर मन के फिल्म लगत हे, आओ अपन भरपूर मया दुलार दो। आप मन ये फिल्म ला देखे बर जरूर आहू, काबर के फिल्म म फुल सस्पेंस है, फुल थ्रिलर है और फुल रोमांस भी है, ये भी बोल सकत हो भैया करे है। तो प्लीज संगवारी हो, आप मन आओ और फिल्म ला अपन मया दुलार जरूर दो। झारा झारा खूब सारा आप मन ला नेवता है। तो 13 सितंबर के देखे बर झन भुलाओ आखिरी फैसला। धन्यवाद। हमर साथ में है ये फिल्म के डायरेक्टर साहब, जेकर नाम है अधीश कश्यप। अधीश कश्यप एक ऐसा नाम है जिन हा मुंबई घलो में बहुत सारा अनुभव ले हवय और छत्तीसगढ़ी फिल्म में एज अ पहले ये फिल्म हरे जेन मा डायरेक्शन करत है। एकर पहले भी बहुत सारा फिल्म मन में, छत्तीसगढ़ी मन में काम करे हवय, लेकिन एज अ डायरेक्टर डायरेक्शन के पहला ये फिल्म है और ये फिल्म बहुत जल्दी अवैया है। कैसनहा ये फिल्म में, कैसे ओला मिलिस, ये फिल्म में का का खास बात है, एला सब चीज ला आज जानबो। हमार मेहमान के बहुत बहुत स्वागत करथन, अधीश कश्यप जी के। जी, स्वागत है सर। बहुत बहुत धन्यवाद नरेश भाई। जी। और का कहना चाहू, ये फिल्म आप ला कैसे मिलिस, एमा कैसे आप ला काम करना, तैयारी करना है और अतका झन कलाकार मन ला लेके साथ में ये फिल्म तैयार करना है, कैसे आप मन प्लान करे? जी, सबले पहले तो सबला जय जोहार, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी। फिल्म आखिरी फैसला 13 तारीख को तो पिक्चर रिलीज होथे सिनेमा घर में, सबला पता चल जाही, लेकिन मैं पहले ही बता देता हूँ कि ये स्टोरी, जो कहानी है, वो भाई बहन के प्यार के ऊपर हवे। जी। ऊपर तो कोनो क्लब में बताइस नहीं कि का स्टोरी है। जी। भाई बहन की स्टोरी है, भाई बहन के एक ऐसा रिश्ता दिखाए कि भाई अपन बहन बर का का कर, हाँ, हाँ, ओकर बर का कर सकत है, ओकर मतलब जो प्यार दिखथे। जी, जी। और एक फैमिली ड्रामा है, जी, जी। पूरा मूवी फैमिली ड्रामा मिक्स हवे, जी। सस्पेंस हवे, थ्रिलर हवे, और तो कॉमेडी हवे, तो एक्शन हवे, सब एक भरपूर मिश्रण है। मसाला है। हाँ, जी, जी। जेन छत्तीसगढ़ पब्लिक ला, जो ऑडियंस है, जो जैसे पसंद आथे स्टोरी कहानी ला, सतीश सर मन के होथे सब, खैर, उमन तो बहुत आदरणीय है, हमला तो सीखे में टाइम लगी। एक जो डीके सर है, जो प्रोड्यूसर है, वही स्टोरी लिखे हुए। पिक्चर के डायरेक्शन करत रहिस हे पहले उत्तम तिवारी सर है। 3 दिन पहले फोन आइस कि वो सर नहीं करत हे कुछ, मतलब वो दूसरा प्रोजेक्ट में बिजी रहिस शायद, दूसरा प्रोजेक्ट में बिजी रहिस हे, एक वजह से नहीं करिस हे, तो बस मोला मौका मिल गइस, मैं मौका कहीं ना कहीं जो बोलथे ना, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, तो वैसने कुछ है, आपके एक किस्मत रहिस कि आप ला एक फिल्म के काम मिला करके। तो अच्छा, हमन ये फिल्म जैसे कि देखत हन, रवि साहू जी हवय, आपके सोनाली सहरे है, दीक्षा जी है, बड़े बड़े कलाकार आपके, प्रदीप शर्मा जी है, तो इखर मन से काम लेना एज अ डायरेक्टर के कैसनहा भूमिका होथे, डायरेक्टर कैसे टाइप के काम निकलवाथे, ये लंबा आपके अनुभव है, तो कैसे टाइप के रहिस एक माहौल ला? बिल्कुल, रवि भैया से तो बहुत काफी अच्छा परिचय है, बड़े भाई असन ही है, हमन हमेशा मिलना जुलना चला रहिथे। जी, जी। दीक्षा के साथ पहला काम रहिस हे, सोनाली के साथ भी पहला काम रहिस हे, और रवि भैया के साथ भी ऑन कैमरा पहला काम रहिस हे मोर। जी। बाकी जतका कैरेक्टर आर्टिस्ट हवे, जतका सेंटर और मुख्य कलाकार हे, उमन हे प्रदीप शर्मा जी, उनकर लंग बहुत सारा काम कर चुके हों, तो उनकर लंग वो नहीं रहिस हे। जी, जी। तब महूँ सोचे रहेंव कि ट्यूनिंग बैठी कि नहीं बैठी, लेकिन जब शूट में गेन त ऐसे लगत रहे, पहला दिन से ऐसे लगत हे कि हम हमेशा से मतलब करत आथन। तो जो फ्रेंडली माहौल रहिस हे, काफी मजा आइस हे। और सही कहूँ, मैं 24-25 पिक्चर हो गए और शूटिंग में जो मजा आइस हे ना, ये वाले पिक्चर में खूब मजा आइस हे। अच्छा, हमन एक कलाकार ला देखत हन, जेकर शूटिंग के लगभग समापन के बाद में एक्सीडेंट हो गए। बिल्कुल, बिल्कुल, वो ये है ना, दुख के बात तो है ही छे। जी। हमर बीच में बहुत ही मतलब अहम कलाकार रहिस हे, बहुत काम के जुनूनी रहिस हे, स्वर्गीय सूरज मेहर जी है। जी, जी। और कहूँ ना कहूँ मोला सीन है ये फिल्म। कहूँ ना कहूँ खलथे, विलन है, मुख्य विलन के भूमिका निभाए है। अच्छा, जी। और क्लाइमेक्स के दिन ही, जब क्लाइमेक्स शूट चलत रहिस हे, बार बार मोला कहे कि सर, मेरे को जल्दी छोड़ दो, जल्दी छोड़ दो, मेरा मतलब नेक्स्ट डे, मतलब नेक्स्ट डे सगाई रहिस हे और 30 तारीख को ओकर शादी रहिस हे। बहुत खुश रहिस हे। जी, जी। मैं ही कहेंव कि ट्रेन रहिस हे, एकर 8 बजे रात को ट्रेन रहिस हे, त मोरे कहना रहिस हे कि अभी कैसे छोड़ सकों, क्लाइमेक्स शूट चलत हे, मैं इतना सारा आप मेहनत करे हो और पूरा टीम हवे, मैं एक आदमी बर मैं जल्दबाजी में नहीं कर सकों। और क्लाइमेक्स सीन हवे, क्लाइमेक्स में भी सेपरेट नहीं काट सकों मैं। त मैं ही कहेंव कि हमन प्रोडक्शन की तरफ से गाड़ी प्रोवाइड कर देबो। त ओखर बाद एकर चेहरा में अतका खुशी रहिस हे। और वही 3 बजे पैकअप होइस हे हमर, 3-4 बजे मन निकलिस हे, 6 बजे आसपास एक्सीडेंट दुर्घटना खबर आइस हे। हमर सबके दिल दहल गिस, शूटिंग कर नहीं पाएन हमन वो दिन, ब्रेक करके। बिल्कुल। तो ये कहीं ना कहीं एक श्रद्धांजलि के रूप में रही ये। और वाकई में ये पिक्चर के माध्यम से सूरज भैया ह जिंदा रही। जी, जी। हमारे बीच में ही रही, हमेशा बीच में रही, ये पिक्चर के माध्यम से हमेशा वो रही। एक ऐसे काम करके भी चले गए। तो का कहना चाहो दर्शक मन ला, ये फिल्म ला देखे बर कैसे आप मन एक अपील करना चाहो दर्शक मन से? अपील एखर बर करहूँ कि हमन बहुत मेहनत से पिक्चर बनाथन सब, मतलब हमन नहीं, जतका भी छत्तीसगढ़ इंडस्ट्री में बहुत मेहनत से पिक्चर बनाथे। जी। बॉलीवुड के तो चलो बहुत सारा दर्शक हवय, उमन ला प्यार कहूँ ना कहूँ मिल जाथे। हमन प्यार के उम्मीद आप मन से ही कर सकत हन, दर्शक से ही कर सकत हन। बस मैं यही कहत हूँ कि पिक्चर 13 तारीख को रिलीज होथे, आप मन अपन मया दुलार रखो। 6 तारीख को भी पिक्चर रिलीज होथे, तही मोर आस की, ओहू पिक्चर ला प्यार दो। मतलब मैं ये नहीं कहत हमरे पिक्चर ला प्यार दो, सब पिक्चर ला प्यार दो। आप मन जाओ पिक्चर ला देखो। बॉलीवुड तो एक तरफ हवय, हमन आप मन बर मेहनत करत हन। हमन ला पैसा कमाना नहीं है, नाम कमाना है, हमन ला भी नाम कमाना है और हमन आप मन ला मनोरंजन देना है। आप मन ला मनोरंजन देबो तभी हमन नाम कमाबो। जब आप मन थिएटर में पहुंचा आहा, अपने छत्तीसगढ़ी लैंग्वेज ला, मतलब, हमन सपोर्ट नहीं करहा, त फिर हमन भी आगे नहीं बढ़ सकन, ना छत्तीसगढ़ आगे बढ़ सके। फिर हम ही मन बात करबो, हम ही मन बात करथन कि छत्तीसगढ़ी ला तुच्छ समझथे, देहाती समझथे, ये तो फिर वो बकवास बात है। छत्तीसगढ़ी भाषा है, एक भाषा है और भाषा के सम्मान होना चाहिए। बस मैं आप मन से ही अनुरोध करूँ कि आप मन पिक्चर देखे ला आओ यार, बस। और मया दुलार दो। मया दुलार दो। जी। तो संगवारी हो, ये रहिस हमर साथ में अधीश कश्यप जी, जेन ह ये फिल्म डायरेक्शन करे हवय और ये फिल्म ला देखे बर आप मन ला अपील करत हे, पूरा जम्मो कलाकार मन, हमू मन अपील करत हन कि आप मन भी 13 तारीख के समय निकाल के आओ और ये फिल्म ला देखो और मया दुलार आशीर्वाद दो। कैमरामैन राहुल के साथ मैं नरेश, धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।